मैं तो तन्ने बता दूं, लेकिन तू के पूछे है? मन्ने ना बूझणी। अर घर नै कदे रहवै ना, जद बेरा पाटै घर के कित जा रहे हैं, काण में जा रहे हैं माँ बाबू। कोई राजी तो कोनी बोलै है, जब तो घर ना रहूं। देख मनदीप, जिसे तेरे लखण सै ना, मेरे तै राजी ना बोल्या जा, ढंग से तू बोल्या कर मेरे तै। एक तो भाभी तेरे मैं पूरे लाड करण लाग रहा, फिर भी इनमें भी कोई कमी रहगी के? इन बातां नै तो रहण दे, मैं तन्नै फेर कहूँ सूं, अगर तन्नै घर बसाणा सै, कोई आवेगी ना तै घेटी में गूठा दे दे रोवेगी तेरे लखण देख के, सुधर जा। क्यां नै मैं ब्याह करांदा कोनी, जब तू रही। मैं तो तेरा भाई कार ही सूं, अर या बात तन्नै भी बेरा सै। भाई आड़े कौन सा है? फिर? लगा लिया पीर वहां देना आड़े। फिर ना है तो। बस तेरी हाँ की जरूरत है। अर मन मानै उड़ै सुथरा क्वार्टर मिल जा, मैं तो उठै ही जाऊंगी, इस घर में ना रहूं मैं। अर रह के करूं भी के, जिस घर में मेरी इज्जत ए कोन्या। इज्जत क्यों कोनी? तू जो चीज कहवै ना मुंह तै काढै, वा पहले ल्याके दूं तन्नै मैं। या इज्जत ना होया करै। और क्या होया करै? इज्जत होया करै मान सम्मान करण की। और सामान है, सामान तो मेरे माँ बापू भी ल्या देंगे, उन तै कह दूंगी मैं। क्यों, तेरा मान सम्मान कोनी करता मैं? कर लिया। अरे एक तो है ना, अपणे लखण सुधार ले, हजार बै कह ली है। आया बड़ा, न्यू कह सै मान सम्मान ना करता, तन्नै बेरा है भाभी माँ बराबर हो सै, अर तू के नजर राखै है? जरूरी कोनी हो हर चीज में माँ दिखे, ठीक सै? हाँ, जरूरी कोनी हो। बेरा नै तेरी न्यारी रीति रिवाज है। माँ कहण नै मेरै माँ सै। माँ कहण नै मेरै माँ सै, तो लुगाई भी आ जाएगी, शांति राख ले, धरती नै क्यूँ छड़ रहा तू? जब मन्नै और चाहिए कोनी तेरे सिवा। अरे ये बात तो मानदी कोनी। जा, अपणा काम कर ले, अर मन्नै अपणा काम करण दे। अर मैं तो न्यू कहूँ कर रखा, कोई राजी बोलिया कर, ठीक। छोड़ मेरा हाथ है, घर नै कोई कोन्या, तन्नै बेरा कोनी। अर कोई ऊपर तै देखेगा, के थूकेगा वो तेरै? ऊपर तै कौन देखेगा? क्यों? दुनिया के घर कोन्या? घर सै साला, कोई देख के देखो, मुंह फोड़ करवा लगा। हाँ, थारा घर सै। बस एक तू ही कोनी मान रही। चल मान जा, तू। छोड़ मेरा हाथ है, ना तो मेरा भी हाथ सै। आगी समझ में तेरै? अर माँ नै आण दे, आज माँ तै ही बात करूंगी मैं। बता दी। न्यू कोनी मानै तू। तेरा अगाऊ तो अगाऊ काम करण लाग रे, हैं? तो फिर भी तेरे को काम का नहीं कह देगी, ठीक सै? हाँ, ना कहूँ, जा। आया बड़ा, तू ही सै मन्नै काम करवाण नै। मैं कूड़ा भी ले जाऊं सूं, दोनों काम हो जाएंगे। हाँ, कित चाली महारानी? माँ, कूड़ा गेरण जाऊं थी कुरड़ी पे। इब टेम होया तेरा? तो के हो गया फिर? घर के काम घणे थे अर मैं तो थारे धोरे आऊं थी। चालो दोनों चालां हां, गोबर की गेर आवांगे। अच्छा, मेरा सहारा लेवेगी, तन्नै शर्म ना आंदी, मन्नै के ले जावेगी? तो के? तेरा के बनेगा? तो माँ, चार डांगर सै, घणा ए काम हो जा है, अर दोनों जणी जावांगे तो बखत ते काम हो जाएगा। तू मन्नै लेक्चर ना देवे, तन्नै काम ए खातर ल्या राखी है? काम खातर ल्या राखी हूँ? मैं कोई नौकरानी सूं? घर में माणस हूँ, बराबर में काम तो करवाऊँ, मैं के नाटू हूँ? बहुत देर होगी है तेरी चक चक सुणदी नै, शर्म कर ले, तेरी सासू लागूं, स्यामी बोलण लाग रही। माँ, मैं तो राह सिर की बात करण लाग रही हूँ, बेरा रे थम छो में क्यों आ रहे हो? अर वो भी इतने बूढ़े तो होए कोनी के काम ए ना हो थारे पे। यो तो मन्नै भी दिखे मैं बूढ़ी ना हो रही, फिर काम तन्नै बेरा नी मेरे धोरै कोनी बणता। ए माँ, ठीक सै, सबेरे सबेरे कलेश तो करै मत ना, आराम तै कह देती बेटी, मेरे बस की कोन्या, तन्नै ही करणा पड़ेगा, मैं के नाटू थी। बेटी कह कह के तन्नै छीक ली, जितनी बेटी कहूँ उतनी सर पर चढ़े है तू। ए माँ, ठीक सै, तेरा तो यो एक काम सै, पड़ोस में जाके भी अर घर नै रहवै जद भी। पड़ोस में के कर आई मैं? पड़ोस में भाई लड़ाई करे है तू, सबके उलाहने आवे घर नै, और करे के तू पड़ोस में? अच्छा, कौन थी वा उलाहना देवे थी? मन्नै बता, उसकी चोटली नै खेंचूं इब्बे जाके। वा आपे आ जाएगी अर फिर खेंच लिए उसकी चोटी नै। मन्नै बतेरा काम है, जाण दे मन्नै। तो पवन, सुबह सुबह घूम्या? भाई, सवेरे सवेरे घूम्या हुआ तो सारा दिन ठीक रहे है, अर ना घूम के आवां ना तो देह टूटी टूटी ही रहे मेरे यार। हाँ, सब दिन आळस कसा चढ़्या रहे। हाँ, अर मैं तो न्यू कहूँ, सवेरे नहा ले ना तो और बढ़िया, तू कौन नहाया? मैं तो 4 बजे उठ के नहा लूँ। 4 बजे? फिर यो पुराणा हाल बैठे जा तो। भाई, यो तो तन्नै बेरा ना, ज्यादा ठंड कोनी दिखत ना। भाई, वा बात तो ठीक सै, फिर एक आदत भी हो जाए ना, ये मन्नै सुहावे कोनी। ये दो चार दिन इसा पाला पड़्या है, नाज भी इसे होण लग गया, गर्मी भी घणे कस्ते गर्मी होण लगी। भाई, जै गर्मी राखी ना तो दाणे हो कोनी, जाडा यो करदा कोनी, जमींदार की तो मरे मर सै। नाज तो ठीक सै, आज किम धुम्मस सी करी। फिर आज एक दिन में के सारा लागा, तड़के फिर मेरा आड़ काट देगा यो, है ना? अर एक बीमारी और सै, कदे सर्दी कदे गर्मी करेगा तो माणसां बीमारी भी आओगी। क्यों, ठंड तो सेध देगी। वो कहा है ना बुढ़ड़े, अक लिकड़दी बड़दी ठंड सेध दिया करे। ना, ये तो जिस तरह बता रहे हैं, एक दो तारीख का वाणा जै किम कर दे तो। भाई, बतावां जरूर सैं, फिर इसका भेद किसे ने पाया आज तक? भेद तो पाओ ना, बड़े बड़े ऋषि महात्मा हो लिए, उनने कोनी भेद दिया ना। ठीक है रामफल, जो 500-500 साल तपस्या कर गए, उनने भेद कोनी पाया, तो ये आजकल के लंडोर के कर लेंगे? रामफल, एक बात और है, न्यू कहा 500-500 साल तपस्या कर गए, उनकी उम्र कितनी को होया करती? उम्र के, वो कपाली खचा करदे, सांस घाट लिया करदे, उनकी उम्र बढ़ जांदी फिर। हाँ, कहने का मतलब ये हो कि सांसा का रोला है। हाँ। सांस जितने घल रहे हैं ना, वो तो उतने होने से। वो सांस रोक लिया करते। हाँ। कपाली बताऊं सो, कई कई दिन काट दिया करते कपाली खींच के। कपाली खींच के? हाँ। मेरे यार एक बात है, चलो ठीक है ले, भाई तू कहे तो के गलत कहंदा हुआ। फिर आज के हिसाब किताब ने देखे या बात किमे हजम सी कोनी होंदी ना। तू को बडेरा आदमी मिला, उसने पूछिए। नहीं, बडेरा आदमी तो ले, हमने भी सुना भी है, देखा भी है। फिर मतलब आज का जो जनरेशन चल रही है, इसके हिसाब ते देखा है ना, तो न्यू लागे जो ये कहानी से और किमे कोनी। आज तो 5 मिनट भी कोनी रोक सके सांस ना। 5 मिनट तो घणी होगी भोला भाई, 2 मिनट रोक के दिखा दे। नशा में छींक नहीं आओ तो माणस ने। करम आले थे वो। करम आले थे भाई, फिर वो अपना धर्म पर डटया करते, है ना? वो 88,000 वर्ष तपस्या। ये भी बताओ, राजा सगड़ था, उसके 15,000 बेटे थे। हाँ, देखो। जो 15,000 बेटे थोड़े हो सैं। 60,000। 60,000? 60,000। 60,000 सगड़ के बेटे थे, उनकी मुक्ति होगी सारा की। रामफल है, 60,000 सगड़ के बेटे थे, उनकी मुक्ति होगी, इस बात का बेरा है, फिर क्यूकर होई, न्यू तो ना बेरा ने। भाई, मन्ने तो इतना माड़ा थोड़ा सुनी जरूर से, लेकिन घाट ज्ञान से, लेकिन तू बता दे, बहुत बढ़िया है। भाई देख, आंखें देखी तो मेरी भी कोनी, जो बुढ़ड़े तो सुनी वही बताऊंगा। अक 60,000 राजा सगड़ के बेटे थे, जिसका घमंड हो गया था। अक मेरे 60,000 छोरे हैं, मेरे से में तो गण नहीं आए कोनी। राजा सगड़ ने अपना घोड़ा छोड़ दिया पूरा भारत का में। अब इस घोड़ा ने को पकड़ के दिखा दो, जो को मेरे से में टक्कर ले है। तो ये भी जो ऋषि थे ना, उनने देखा भाई, न्यू तो यो सगड़े सगड़ रहेगा धरती के ऊपर, और तो उठाए कौन ना। तो बतावे है, एक ऋषि था, उसके बारणे आगे वो घोड़ा बांध दिया, और ऋषि ने वरदान था, अगर जिस टाइम आंख खोल के जिस तरफ देख लेगा ना, उन्हें नाश हो जाएगा। इब उनने बेरा पट्या, राजा सगड़ ने वे घोड़ा तो बंध लिया, राजा सगड़ ने अपने सैनिक छोड़ दिए, बेरा पाड़ो किसकी हिम्मत होगी, अगर जो मेरा घोड़ा घोड़ा बांध लिया है। हाँ। तो फिर उड़ा राजा सगड़ के जो 60,000। हाँ, आए लड़के, उनने देखा कि घोड़ा बांध रहे, उनने घमंड आ गया। और राजा, वो जो ऋषि था, उसका कड़ में लात मारी। अगर बोले, एक ऋषि की इतनी हिम्मत, अक म्हारा घोड़ा बांध लिया। तो ऋषि ने तो वरदान था ना, इस तरफ देखेगा, उसे तरफ नाश हो जाएगा। सारा का साफ हो गया। हाँ, सर देखा तो बेटे सारे उड़े धरतियां में लौट गए। लौटदे राजा सगड़ आया, राजा सगड़ ने कहा कि महाराज यो के? बोले कि भाई मैं क्या कर सकूं, मन्ने तो वरदान था और ये स्यामी आ गई। तो फिर इब के हो, इनकी मुक्ति क्यूकर हो? तो बोला भाई तू एक काम कर, गंगा के पास जा, गंगा इनकी मुक्ति कर सके है। तो बोला गंगा उरे क्यूकर आवगी? गंगा ने बोला उरे शिव जी ले आओगा, तेरे बस की बात कोनी। जब वो पार उतरेंगे। जब वो पार उतरेंगे, शिव जी गंगा लेके आया और जब वो बताओ सारे मुक्ति हुई। कहानी तो बहुत लंबी है, फिर इतना टाइम भी कोनी, क्योंकि मन्ने भी ड्यूटी जाना है। चलो ठीक से तो। हाँ। और बढ़िया ना? बढ़िया सुथरा टाइम पास हो रहा है। चलो ठीक से। न्यू कहूं था, थोड़े बहुत चने चाने बो लिया कर, कौन चने साग खा रहे हैं मेरे यार, खेती तो करे ही है। और इतने तो भी पाए जाएंगे तेरे जोगे तो। अच्छा। और फिर आज पहुंचा दी इंसान। पहुंचा देंगे, कोई बात कोनी। ठीक है रामफल। ठीक है। बब्बरे भाई, सुबह सुबह एक बात तो सै, वर्जिश वर्जिश मारया हो सर। चलो ठीक से, शरीर बढ़िया रहेगा। आ ड्यूटी पर जाना है और काम भी कोनी ना। हाँ भाभी, के काम बुलाया था? आ गया मनदीप। हाँ। काम तो के था, मैं न्यू सोचूं थी इसने ढक द्यां, मींह बूंद का मौसम हो जा सै, तो या टीन मेरे तै सरकी कोन्या, इसने सरका दे, अर गैल लाग के यो पल्लड़ सा ढकवा देंदा। ये तो टहने तो टाणी है, तेरा का, तू किम का वो काम कर दूं? हाँ, तो काम ए तो करणा है, और क्या आपां उरा लामणी करांगे इब गितवाड़ में। फिर सरका दे तो इसने, देखे के सरका दूं, 2 मिनट बात कर लेंदे, घणा टाइम कोनी लगता। बात करेगा? के बात करनी है? क्यों? एक बात बता, आण देवानी, हाँ, अपने दिल की बात ना कर सकते एक दूसरे तै? हाँ, हाँ, बता, तन्ने कोई छोरी पसंद सै के? घर ने बात करनी हो? बावली बात करे, तेरे होण की आस्ते छोरी की के जरूरत है? मन्ने तो तू ही पसंद है। मनदीप, इसे मजाक अच्छे ना लागते, तन्ने सारा बेरा मेरा स्वभाव का, और फिर भी इसी इसी बात करेगा तू। देख, मैं तो मेरे दिल की बात बताऊं तन्ने, लेकिन तू ही मेरा कोनी क्यों टाला मटोली कर दे है। ये दिल की बात बताओ तू मन्ने, कोई काम हो, कोई छोरी का जिक्र हो, घर ने ब्याह की बात करनी हो, वो तो मैं सुनूंगी तेरी। ये बात अच्छी लागे है? के बोलण लाग रहा है? ठीक बोलूं हूँ, थोड़ी बहुत मेरी भी मान लिया कर। मनदीप, आपां गाम गुआंढ में रहण आली माणस सां, अर ये बात करेगा तू? ऐ थोड़ा तो शर्मा ले, ऐ मैं तेरी भाभी लागू सूं अर तेरा भाई बाहर कमाण जा रहा है। फिर के बात होगी? कोई बात हो, किमे काम हो तो मन्ने कहवे है, अर मैं तेरे ते किमे मेरे दिल की बात बता दी, बता के दिक्कत होगी? तो के हो गया, घर में रह तो काम तो करवावेगा, अर इतना इतना दुख हो। थोड़ा मान लिया कर। ए, तू मेरा हाथ ना लगाया कर, मैं तेरी सुन रही हूँ ना, वाए बहुत सै। क्यों, एक बात बता, तेरे का बड़ा काम बहुत करवा ले तू। तो इसा के करवा लिया मन्ने, हैं? ये मनदीप यो ल्या दे, ये मनदीप यो काम कर दे, अर मैं कुछ भी तन्ने बोल पड़ूं तो तेरे आग लग जा। तो मनदीप, मैं तेरी भाभी सूं, तू मेरा देवर सै, इस रिश्ते ने तो समझ। बोल जा, तू मेरी भाभी कोनी, मैं तो आज बस तन्ने डिम्पल बोले। अच्छा, मेरा नाम लेके बोलेगा? और ठीक सै, ये जोड़े दो हाथ, मैं अपना काम आप कर लूंगी। और आज पाछे तन्ने काम की कहूं भी, जा तू अपना ही काम कर ले। तो मैं के तन्ने काम ना नाटू हूँ, तू ही बिना काम गुस्सा हो रही है। तो नाट जाया कर, और मैं ना कहूँ तन्ने काम की, तो पर ये भूंडी बात ना करया कर मेरे स्यामी। तन्ने जो भी कोई काम होने की बात होने बता दिया कर, कोई दिक्कत कोनी, चल मैं करूंगा। छोड़ मेरा हाथ, और कोनी करवाना काम, माँ आ जाएगी, वा करवा देगी गैल लाग के। जा इब। आया बड़ा उरे, हाथ पकड़े, शर्म कोनी आवे। कितनी देर होगी, आई नहीं, बेलग, न्यू कह मैं सफाई करूँ, काम करूँ, के काम करा, देख कितना गर्दा। के बात सै, एक जोटा आप पे आप बरड़ावे। फिर तू के लुक लुक के देखण लग रहा, दिखदी कोनी सफाई का लग लुक लुक के तेरे सामने खड़्या हूँ। 6 फुट का माणस तन्ने दिखदा कोनी, नाडंगा दिख जाएगा। क्यों देखिए के बुरा हाल मचा रख्या उस बहू ने। बहू ने? क्यों बहू पागल सै? पागल है जी, देखिए गेटां पर दिखा हाल के हो रहा है। कदे मैं लागू न मैं इस ढूंढ ने संगवाऊं हूँ। फिर तो आड़ा मोड़ बनावे, तू कर लिया कर। बहू क्यां तै ल्या रहे हाँ? बहू क्यां तै ल्या रहे हाँ? तो बहू कोनी। स्याणा किसी बात करी जावे है सारी किसी बात के, मैं अंग्रेजी में बोलूं, ठीक बोलूं, तू भी तो बहू होगी। अंग्रेजी तो मेरे समझ में भी ना, बोलिए ना। अच्छा, कोनी बोलता। तो उस बहू के सर पर ना चढ़्या कर, ठीक है? वा कुएं की जा रही, बेलग ना आई है, के करे वा बिटोड़ा में? पहले तो बारना आ जा। आड़े के लक्ष्मण रेखा खींच राखी है, अगर के बेरा तन्ने खींच राखी हो। मेरी बात सुण, हंसदी सुथरी लागे, सौ अच्छी कोनी लागदी तू। कितनी देर हंसूं? कितनी देर हंसूं? खून पी लिया उसने मेरा। खून पी लिया तेरा? मैं न्यू कहूं, मेरे ते दूनी होंदी आवे है। सुहांदी कोनी? सुहावे, खूब सुहावे, मन्ने तो तन्ने बेरा है, बारना लिकड़ूं ना, मेरी छाती चढ़ी है, लोग न्यू कहन ले, भाई, पवन की बीरबानी ठाडी होंदी आवे, पवन तो खूब खाण ने दे। अच्छा, इब बेरा चाल्या मन्ने, क्यां तै राजी हो रहा है तू? तेरी बड़ाई चाल रही है, नहीं, ज्यां तै राजी हो हांडे है। अरे, तेरा मेरा किसना बांट्या है? इसी बात क्यां तै करण लगी तू? के बात स्याणा, मेरे तो नहीं, सच्ची बताऊं, सारा दिन भड़क होई रहे है, तन्ने मखौल भावे है। भड़क होई रहे तो गोली दवाई ले ले। गोली दवाई की भड़क थोड़ी है मेरे। और क्या की है? उस बुआसे की भड़क है। बहू की भड़क सै? मन्ने तो या पहली बार सुनी है, बहू की भड़क सै। ऊं हो जाए यार, बे, हाथ पायां में भड़क हुआ ही। वो तो डॉक्टर का दवाई ले, या बहू वाली भड़क तो स्याणे देख, मिटण वाली तो सै कोनी, या तो सारी उम्र आड़े रहेगी। के करूं फिर इसका? किमे कोनी करना, कर ले सौ काम और भज ले सौ राम, अपना काम करो। अच्छा, तेरा कहना यो है, मैं ही लागी रहूं काम का, उसने महारानी बना लियो। ना, एक झाड़ू मन्ने पकड़ा दे, मैं काढ लाया तेरा कहन। जी तो न्यू करे, तेरे धोरै कढ़वाऊं, फिर के करूं? गाम में भी तो मुंह दिखाना है, कोई देख लेगा तो न्यू कहेगा। क्यां ने मुंह दिखाना, ओ लगा लेकिन जो थारा बीरबानी आई, यो बढ़िया पास बन रहा है। कोई गलती हो जाए, अपना मुंह ढक दे। अब म्हारे पर तो यो भी कोनी होगा। के चाह तू न्यू बता दे। मैं या चाहूँ हूँ, घूम फिर के आया हूँ, बढ़िया सी चाह जब मिल जा, तो ये गरीब आदमी का भला हो जाए। जी तो न्यू करे, तन्ने जहर प्या दूं। जहर प्याओगी? ना, ना, न्यू कहूँ थी चाह प्या दूं। अच्छा, हाँ, तन्ने तो आडा सुना है। आडा कोन सुनता। एक बार मैं सारी उम्र काट दी, आज तो इसी बात कोनी करी, आज जहर प्याओगी। ना, तेरे सुनन में गलती ना, मन्ने सुनी भी, बुढ़ापा में बीरबानी माणस की किमे जरूरत कोनी यार। क्यों, बालक बराबर के हो जाए, फिर माणस की क्या जरूरत है? अच्छा, इब चाह पियोगा, असली मरज बता दे नी फिर। सैनी, तन्ने मेरा 25 साल हो गया इन्हें, इब ती मरज का ना बेरा पाट्या। के बात? इब के सोचण लाग रही है? ना, ना, किमे कोन सोचूं, चाह बनाऊंगी। मेरी बात सुन, चाह तो बना रही है, चाह ना कोन नाटदा। फिर कुआं राजी राजी बोल लिया कर। बालकां आगे तो ले कोई बात कोनी चाल जे। अरे दोनों कुआं सूत बैठा है, नहीं तो बालक धोरै रहवे। बूढ़ा हो रहा है, उम्र देख लिया करे। अरे फिर यो किसने कह दिया कि बुढ़ापा में खा पाड़ू रहो, राजी राजी तो बोले इसका, हाँ। अगर राजी राजी भी नहीं बोल सकते आपस में। ठीक है, बोल लूंगी उस बहू ने, दिमाग खराब करा के था। ठीक है, चाय बना ले आऊं। हाँ। तेरे लेक्चर खत्म ना हो याड़े। हाँ, अच्छा, मैं लेक्चर से नू था, मेरा पजामा कुर्ता धो रखा है के? पहर लूंगा, पैंट बुशर्ट काढ दूंगा, ड्यूटी पे जाना पड़ेगा। हाँ, धो रखा है। अरे, न्यू बोल्या कर के। प्रेस ना कर राखी फिर। फिर उड़े जाके डट गई, आराम तै बोल्या कर, मीठी बोल कमती तू लाए ले। तो फिर तूने को का प्रेस कोनी करी, मैं पहले बता दियो। चलो कोई बात नहीं, फिर छो में नहीं, आराम तै बोल। मीठा बोल बड़ा अनमोल हो, है ना? मीठा बोल के माणस ने सारा लगा दे, और कड़वा बोल ना तो किमे ना था। या बात तो ठीक कहो। शर्माओ तो ठीक सै, चल, अच्छा, कोई बात नहीं, सब ठीक है। धक्के तो ना मारे है। चाय बना ले, न्यू कहूं। आग लाग दी तेरे तो चाय की। आग कोन लाग दी। यो पाणी भी है नी, मुश्किल तै ताता करके नहाणा पड़ेगा। करड़ा काम हो रहा, आग भी ना बलदी ना रहा, धुआं उठ रहा है। लाकड़ी भी तो सिल्ली हो रही है। माँ। हाँ? हो गया के पाणी गरम? तू क्या करेगी इस पाणी का? लत्ते धोऊंगी। लत्ते धोवेगी? मैं नहाऊंगी, मेरे खातर करूं। तू पाछे नहा लिए। तू पाछे नहा लिए, देख, घणा सा घाम भी ना लिकड़्या सै, अर लत्ते धो दूंगी, टेम पर सूख जाएंगे। वो काम है तेरा, मेरा कोनी। एक जोटा हो गया फू फू करदी ने, तेरे खातर थोड़ी करे ताता पाणी। तो फू फू करते रहे, इब इसमें चूल्हा में आग तो लग रही सै और धर दिए पाणी। फिर और तू नहीं धर सके, तेरे हाथ टूट गए? तो माँ, तन्ने तो नहाणा ए सै, मन्ने लत्ते धोणे सै, मैं तो न्यू कहूँ, तू जिद क्यों करया करे? मन्ने नहा के बाहर जाणा है, मन्ने याड़े कोनी बैठणा, और भी काम बतेरे बाहर के मन्ने। बाहर के काम सै? किते रिश्तेदारी में जाणा सै? तेरे आली लाल रिश्तेदारी में जाओ, मंदिर में जाके आऊंगी। ओ ढाणे, 11 बजे। तो टेम तो इब लाग गया है। ताता पाणी तो होके कोन दिया पहले। आज टाल कर दे मंदिर में जाण की, सवेरे मैं ताता कर दूंगी, काल चली जाइए। के बोला है तू? मंदिर का नाम पर, भगवान का नाम पर न्यू थोड़ी बोल्या करे। किमे तो शर्म कर ले, किमे सिखाया के तेरे माँ बाप ने कोनी सिखाया? मेरी माँ ने तो सब किमे सिखाया है, पर थम देखो ना, थम के करण लाग रहे हो। जब मंदिर में जाणा ए था, तो सवेरे बखत तै उठते, टेम पर नहाते। तू मन्ने समझाओगी, मैं किस टेम नहाऊं, किस टेम उठूं, किस टेम मंदिर में जाऊं? माँ, मैं समझांदी कोन्या, तन्ने बताऊं सूं। अर तू तो बस नाम नाम की बड्डी हो रही सै, बड्डा आले काम तो एक भी कोन तेरे। ए, घणी जबान ना लड़ावे, ठीक है? लाग रही तोते की जू चर चर करण ने। ठीक सै तो माँ, यो पाणी काढ़ ले, मैं और गरम करूंगी। हाँ, काढ़ लूंगी, इसने ताता तो होण दे, पहले कढ़वाओगी। तो मन्ने हाथ दे के इसमें देख्या है, हो रह्या यू गरम है। थोड़ा सा और करूंगी, जाडा कितना है बता, इसे तो नहाया थोड़ी जा मेरे धोरे। ठीक सै, न्यू बताओ, रायता बना दिया के? के बात है, सारा ही काम मेरे थोपेगी। हे भगवान, रायता भी ना बनाया गया है। थारी ये डिमांड रह सै, अक आज रायता बना ले, आज चटनी बना ले, आज हरिया साग तो बना ले। मेरी डिमांड है बनाण की कोनी, बनाण का काम तेरा है, मेरा थोड़ी है। हाँ, मैं तो मशीन सूं, सारे काम कर लूंगी, और थम एक भी ना करो। काम तो तन्ने करना पड़ेगा सारा, चाहे ऊंची कूद चाहे नीची कूद है, चाहे रो के कर चाहे हंस के करे। ठीक सै तो मैं भी गाबा ना धोऊं, वाए मैले पैर लियो, मेरा बस की ना है। ना धोवे, मेरे आप धो लूंगी। न्यू सोचा है सबके धोऊंगी, सबके ना धोंदी। रमनदीप। राम राम काका। राम राम, राम राम तो चोखे तेरी। क्या कर रहा है? किमे ना, बस एक बार बाजार में जाके आऊं था। अच्छा। के लिया होगा बाजार में? बस कोई काम सै। अर मैं न्यू कहूं था। हाँ। ये तेरी अच्छी बात कोनी। अच्छी बात कोनी, क्या हो गया? हर एक चीज का बेटा पर्दा हो है। तो मन्ने किमे करे भी कोनी सा, मन्ने क्या कर दिया? अच्छा, मन्ने बावली बूच बनाओ है, उड़ा बटोड़ धर के था। किमे कोन था। किमे, माड़ी थोड़ी शर्म कर ले, बालक कोन तू। इब किस तरह नाड़ झुका रहा है, किमे तो बोले। अर ब्याह होण जोगा हो रहा सै, अर तेरी तो भाभी लागे सै वा, अर बड्डी भाभी तो बताऊं सै, माँ बराबर हो सै, अर घर में से बेरा पटेगा तो क्या हाल होगा? क्या हाल होगा? मैं ना बोलता तो बस तू सिर पर चढ़ता होगा के? मैं मेरा काम जाणू, मन्ने ठीक सै, मैं के करूँ, के नहीं करूँ, मन्ने ज्ञान ना देवे। बेटा, ये ज्ञान की बात कोनी, ये भीतर ना बैठावण की बात सै। के बात है ना? बड़ी महंगी पड़ जाए बात। है, मैं थारा बालकां ते किमे बोल्या के? म्हारा घर की बात सो बात है। हाँ। बीच में अड़चन ना देवे, चल। तो देख बा, मैं ये बता रहा हूँ, हर एक चीज का बेटा पर्दा हो सै। वो उड़ा और कोई देखा था? या तो तन्ने अपना समझा करके बता रहा हूँ मैं। मैं न्यू कहूँ तू जान काका। चलो भाई, ठीक सै, एक दिन पछताओगा इस बात में। हाँ, तो ठीक सै। देख लिए। न्यू कहूं था, तू कड़े तैयार हो रही? तन्ने बेरा कोनी, काज में जाऊंगी। काज में? मेरे तो न्यू थी मामा एकला ऐसा माँ। दोनों एक रखी है। ना, तेरा तो न्यू चा चढ़ रहा है ना, ब्याह में जाऊंगा। अरे ब्याह की बात कोनी। फिर किसी बात करे है, दोनों ही जावांगे। मेरा न्यू ठीक, मन्ने एकला जाणा है। और फिर एक काम कर ले, तू जाए, मैं टाल कर दूंगा। ना, ना, दोनों की कह राखी है, दोनों चालांगे। किमे कोनी, मन्ने बेरा है। उड़ै वा के नाम सै, वा तेरी मौसी छोरी ब्याह राखी, उस चक्कर में तू जा, उड़ै तै लिकड़ आ, कोनी की लेट करे सारयां ने। बस सोच लिया ये बात है। कितने दिन में फेटूंगी? अरे कोनी सुहाण के तरह? सुहाण तो खूब सै, इस ढाल के टेम पे मिल्या जाया करे। फिर थारा यो भी तो करड़ा काम ना, जाके बैठ जाओ, लिकड़ो हाथ कौन ने। फिर वो मन्ने कहेंगे, पवन बुला के लिया भाई उन्हें। कई जाण दिए, न्यू कह दिए, कई दिन में फेटी हैं, तेरे तो 100 बहाने हैं। अच्छा, एक बात है, एक तेरे खातर 20 आदमी बाट देखां, अच्छी बात सै? फिर उनकी भी तो रिश्तेदारी, वे के फेटें कोनी की? फेटेंगे, वो उड़ै ही सारा सारा है। और तेरे बेबे खेत में बसै है। मैं उड़ै बुला लूंगी, फिर तो ठीक है। हाँ, या बात ठीक सै। न्यू बता, उसका फोन फान मिला ले, फिर कह दे, अब तू उड़ै आ जाइए। कह राखी है मन्ने, उड़ै की तो कह ना राखी, जाके मिला लूंगी, उड़ै आ जाएगी वा। फोन मिलाणा सीख गई भी तो है। ना। बहू से कह दिया कि क्यों, मन्ने के किमे आंदा कोनी, जमा अनपढ़ गवार ला रहा है। तो अनपढ़ ना, अनपढ़ है वो, पांचवी छठी फेल और के। अरे याद है के कोनी किमे, रिश्ता करया, कितनी पढ़ी लिखी बताई थी, 10 पढ़ रही हूँ। फिर मैं के नकल गिर के आया था, इसी बात करने लगी। मेरा आगे तो यह जिक्र चल्या था, बोले, पाँच छह पढ़ रही है। मैं, चलो ठीक है भाई, हमने ये गवर्नमेंट लानी है, घर का काम करना है। एक बात तो है, 10 पढ़ रही है तू, जब पुलिस की तैयारी कर तो भर्ती हो जाए, लांबी ठाडी होती रही। हाँ, तन्ने के लगवाई, कह्या कर दी, तन्ने के सपने पूरे करे? सपने पूरे तो जिद करूँ ना तो उठा तो 9 बजे सुत्ती, और मेरे लिए माँ तेरे के लिए झै झै करे जांदी, पड़ी रहंदी। बस माँ बेटियां का यो ही काम था। और के था? जाए तो मैं नौकरी ना लाग सकी। आ इब के है, इब तो गई उम्र। ना इब लाग जे, बुढ़े भर्ती होई, बुढ़ मुलाई जी। स्याणा किसी बात करो हो? एक बात तो बुढ़े, हाँ तो बुढ़े कहेंगे अपन। एक ना न्यू करो भर्ती लाग जे, बताई भर्ती का टेम सै। भर्ती होवै है, 3000 परसेंट बना, नहीं बेरा हो तो कोई दिन बन जाएगी अपनी भी। फिर वा तो सबने मिले है, वा के नौकरी है। ओ, सब और नौकरी है यार। ना, ना। बे नाला दिन क्या हुआ है? Our new बता के कसोला बजाए के थोड़ा। अरे फिर उस 3000 में क्या हुआ है? 3000? खर्चे कितने हो रहे आजकल? एक बात तो फ्री के हुए। ठीक है स्याणा, तू के ऊपर बात ना आण दे। ऊपर की बात कोनी, बात ठीक कोनी, गलत कोनी। गलत तो कदे कही है कोनी। बताऊं, या जो 3000 पेंशन है ना, या आई तो उनकी थी जिन्हें जरूरत हो, और लेण लागे सारे, डुबा पड़ रहे लोग आगे। न्यू क्यूकर लेण लागे? 60 साल तो ऊपर ही लेवे हैं, कोई अपाहिज है, कोई विधवा है। वा बात कोनी गंदा में। मैं तो न्यू कहूँ, या चलाई थी गरीब आदमी खातर, और जिसका कोई सहारा नहीं है, वो 60 साल का हो, भाई कोई छोरी छापरी आ जा, 10 रुपया हाथ पर धर दे, और लेण लागे सारे इसमें। या गरीब आदमी खातर चलाई देवीलाल ने। इस बात का बेरा है कि नहीं तन्ने? ना, मन्ने ना बेरा किमे भी, मन्ने तो बस लेणी आवे है। ले लिए तो। चल ठीक है, उम्र होगी जदे लेऊंगी। ना तो के पहले बनवावेगा? पहले ही बनवा दे तेरे, पांव तुड़वा ले। अच्छा, कर दे मेरी भी रांद माटी, कौन सेवा करेगा? चलो बाट देख दे, यार बैठी बैठी बत्ते मार ला आप तो। हो लिया होका पूरा? हो रहा है, वो धुम्मा तो आंदा है कोनी ना, वो धुम्मा तो जी होगा नहीं, भर रख्या लाग रहा न्यू पीने। तन्ने भरया कोनी। क्यों मैं भर के देऊंगी होका? और कौन भरेगा? भर ले, आग लाग रही। कोई ना, सौरभ भरवा लूंगा। आज चलो, चलो। मेरे गेले चलेगा, चाल है। आ जाएगी तो। जमा सरक के ना देंदा, जमा पल्लू के बांध दे। आजा तावड़ी, आजा, लेट ना हो। आऊं सूं। मांगड़ भाई। के बात, माँ ते के काम हो गया आज? तो मैं तो बताऊं, तू मेरा को काम कर दे। हाँ, तो माँ तो कोनी करना है, तो माँ आवे जद बता दिए काम की भी, मेरे ते क्यों बुझा है? मैं तो तन्ने बता दूं, लेकिन तू के पूछा है? मन्ने ना बूझनी, अर घर ने कदे रहवे ना, जद बेरा पाटे घर के कित जा रहे हैं, काण में जा रहे हैं माँ बाबू। कोई राजी तो कोनी बोल रहा है, जब भी तो घर ना रहूं। देख मनदीप, जिसे तेरे लखण सै ना, मेरे ते राजी ना बोल्या जा, ढंग से तू बोल्या कर मेरे ते। एक तो भाभी तेरे मैं पूरे लाड करण लाग रहा, फिर भी इनमें कोई कमी रहगी के? इन बातां ने तो रहण दे, मैं तने फेर कहूँ सूं, आगे तने घर बसाणा सै, कोई आवेगी ना ते घेटी में गूठा दे दे रोवेगी तेरे लखण देख के, सुधर जा। क्या ना, मैं ब्याह करांदा कोनी जब तू रही। मैं तो तेरा भाई का आ रही सूं, अर या बात तन्ने भी बेरा सै। भाई आड़े कौन सा है? फिर लगा लिया पीर वहां दिन आड़े। फिर ना है तो। बस तेरी हाँ की जरूरत है। अर मन माने उड़े सुथरा क्वार्टर मिल जा, मैं तो उठे जाऊंगी, इस घर में ना रहूं मैं। अर रह के करूं भी के, जिस घर में मेरी इज्जत है कोन्या। इज्जत क्यों कोनी? तू जो चीज कहा ना मुंह तै काढे, वा पहले लेके दूं ना मैं। या इज्जत ना होया करे। और क्या होया करे? इज्जत होया करे मान सम्मान करण की। और सामान है, सामान तो मेरे माँ बापू भी ल्या देंगे, उन ते कह दूंगी मैं। क्यों, तेरा मान सम्मान कोनी करता मैं? कर लिया। अरे एक तो है ना, अपणे लखन सुधार ले, हजार बै कह ली है। आया बड़ा, न्यू कह सै मान सम्मान ना करता। तने बेरा है, भाभी माँ बराबर हो सै, अर तू के नजर राखे है? जरूरी कोनी हो हर चीज में माँ दिखे, ठीक सै? हाँ, जरूरी कोनी हो। बेरा ने तेरी न्यारी रीति रिवाज है। माँ कहण ने मेरा माँ सै। माँ कहण ने मेरे माँ सै। तो लुगाई भी आ जाएगी, शांति राख ले, धरती ने क्यों छड़ रहा तू? जब मन्ने और चाहिए कोनी तेरे सिवा। अरे ये बात तो मानदी कोनी। जा, अपणा काम कर ले, अर मन्ने अपणा काम करण दे। अर मैं तो न्यू कहूँ कर रखा कोई राजी बोलिया कर, ठीक छोड़ मेरा हाथ है। घर ने कोई कोन्या, तने बेरा कोनी। अर कोई ऊपर ते देखेगा, के थूकेगा वो तेरा? ऊपर ते कौन देखेगा? क्यों? दुनिया के घर कोन्या? घर सै साला, कोई देख के देखो, मुंह फोड़ करवागा लगा। हाँ, थारा घर सै। बस एक तू ही कोनी मान रही। चल मान जा। छोड़ मेरा हाथ है, ना तो मेरा भी हाथ सै। आगी समझ में तेरे? अर माँ ने आण दे, आज माँ तै बात करूंगी मैं। बता दी। न्यू कोनी माने तू। तेरा अगाऊ तो अगाऊ काम करण लाग रे, हैं? तो फिर भी तेरे को काम का नहीं कह देगी, ठीक सै? हाँ, ना कहूँ, जा। आया बड़ा, तू ही सै मन्ने काम करवाण ने। मैं न्यू कहूँ सूं, हाथ मत ना लगावे तू। मैं शर्म कर रही हूँ, टिक जा नहीं चलाया। भाण बेटी की, घर में बहू की कोई इज्जत कोनी करणी आवे इनने। अक छोटा नाता सै, अक बड़ा नाता सै, बेशरम। रामफल है। अरे रामफल है। कौन? हाँ, के बात, के ज्ञान सै तेरा, किसा करड़ा करड़ा चाल है? अरे ठीक सा भाई, और? बस बढ़िया। हाँ, के कह था? मेरे धोरै छोरा गया था, सोमबीर, न्यू बता बोल्या अक मेरा रामफल बुलावे है। तो काम सर बुलाया था। काम सर बुलाया था? के काम हो गया? मैं न्यू था कि मनदीप पे ध्यान धर ले। मनदीप पे? मनदीप तो ठीक सै, के बात, किमे तन्ने रोळ लागे है? रोळ तो कोनी, न्यू सै गाबरू हो गया भाई, कोई सगाई सुगाई आला हो तो न्यू सै भाई सगाई ले ले। अच्छा, रिश्ते की बात कह तू। अरे रामफल, मैं न्यू रिश्ता तो ले ल्यूं, फिर मैं किते नौकरी नाकरी लाग जे, पायां पे खड़े हो जे, फिर देखां हूँ। रिश्ता आले आवें तो भतेरे हैं, फिर मैं कहा इब्बे छोरा ने भी खेलण खाण दे, ब्याह बाजने बेरा मूंज आली नाथ घल जे है, ना खेल सके ना खा सके। उस नौकरी भी लाग जाएगा, अगली को कागजां ने पाड़े ना। भाई, कागजां ने तो कोनी पाड़े, फिर तेरे को निगाह में सै के बालक? अरे वो भी किमे जकरा सकरा करेगा, तो बात बनेगी। मेरी बात सुन, रिश्ता तो ले लूंगा, छोरा पढ़ा रख्या पूरा मन्ने, ठीक है, पढ़ी लिखी छोरी चाहिए, टक्कर का रिश्ता चाहिए। भाई न्यू कोनी ना के तू 8वीं 10वीं फेल लेके ना न्यू कह भाई रिश्ता ले ले, यो रिश्ता मेरे बस की बात नहीं है। सीधी बताऊं बात, कदे पाछे न्यू कहो भाई पवन तने के करी। जै ढाल का बराबर का कोई रिश्ता हो तो बता दिए, और ना तो टाल सै अपनी। चलो पूछांगे सुरेश बरगा ने, जो किमे बताओगा वो। हाँ। कह रखी है। ठीक सै। हाँ। और भाई दूसरी बात, फार्म फुर्म भर राखे हैं, मेरे ख्याल में ये बताऊं 20 तारीख पाछे इनके बेरा भी लाग जाएगा। चलो, वो तो हाँ। घणा बढ़िया सै, लाग ली के भागा तो भाई लाग भी जायो। ना, वो भाग भूग वाली कोई बात कोनी, छोरा लागेगा पक्का। देख पवन, घणा ऊपर ना थूका ना, तो मैं पड़्या करा सा। इसमें ऊपर थूकण वाली कौन सी बात सै मेरे यार? जब बालक पढ़ा रख्या है, लिखा रख्या है, तो नौकरी तो लागेगा, सबने बेरा है। पढ़्या लिख्या आज के सै, बालक ने भेज दे सै बाहर, हाँ। पढ़ी जा सै, वो पढ़े कोनी, बल्ला का भी लाई जा सै। आजकल बालकां बेरा कोनी के कर रहे हैं। भाई मनदीप, न्यू समझ ले, बीड़ी का भी ऐब कोनी। और तन्ने देख्या हो तो बता दे। चलो, वो तो बढ़िया भाई, मैं तो तेरे तै दे सारा से दिया सै, समझणा का काम सै तेरा। मैं समझ गया, इसा तो मैं अनपढ़ भी कोनी, पढ़ा लिखा इंसान हूँ। और दूसरी बात रही रिश्ता आली, तो मैंने सोच लियो हो, अक बस बालक सामर्थ हो गया, और इन्हें ब्याह दो। थोड़ा पढ़ा लिखा आदमी हो ना, वो टेम लिया करे है। और कोई भी कोर्स कार्स करे तो बालक की उम्र तो हो ही जा भाई। चलो, वो तो बढ़िया। हाँ। चाय चू बनवा? ना, चाह ने तो रहने दे, मैं तो तेरे धोरै में आ गया था। फिर मैं मखा रामफल धोरै जाना, फिर एक बार खेत में जाके आना था। आज मखा के नाम से उड़ा बाजार में जाना कोनी है। चलो, हांडा फेरी करा सामने, तन्ने सब भाई बालक बुलक को किमे बता दे, किमे सुन ले तो भाई हम बता दें अगला आगे। ना, ठीक सै, बढ़िया है। तो चल खेत में। हाँ, चल ले, घूम आवांगे और के। आड़ा सब दिन पड़े रहा। एक आधा गंडा चूस आवांगे। चल ले। है ना, न्यू कह गंडा चूसे ने, तो दांदण करने की जरूरत कोनी ना। पर चाह का तो सलाड़ा बता, चाह बनवाओ के? ना, चाय पी के आ जा, घर ते लेके आ जा पी के। आ जा तो फिर। चल। ओ, यो राम भी बेरा नी के करके छोड़ेगा, मेरा तो जाडा ही ना उतरता। ठाडा सूट पहन रही हूँ तो भी। आए माँ। आगी महारानी की, चाल के आई है? वा काकी बुलावे थी, न्यू बोली, वो गेहूं साफ करा दे, मैं तो उनके गई थी। तन्ने घर का काम ना दिखदा, पड़ोसियां का धक्के खांदी हांडे। हाय माँ, इतनी छो में क्यों आ रही है? बूढ़ी लुगाई सै, अर वो भी आपस में काम तो कराए दिया करें। के हो गया तो मैं चली गई तो? हाँ, मैं तेरी कद की बाट देखण लाग रही, चा की घूंट पीणी थी। ए माँ, चा तो बना दूंगी मैं, पर मन्ने ना एक जरूरी बात पूछणी थी। थम काज में गए हो, उड़े निरी रिश्तेदारी आई होगी, किते जिक्रा छेड़ लेते मनदीप की ब्याह सगाई का। हाँ, ए तने कोनी सुहांदा के इबे यो? तने बेरा नी नौकरी कोन लाग्या है? इब न्यू बता, सुहाण ने के यो छोरी से जो घर ते बाहर चल्या जागा, रह तो उरे रहेगा। बता किसी किसी बात करे तू भी, अर वो भी न्यू से स्याणा हो रहा, समझदार हो रहा है। नौकरी ना मिलती तो के हो गया, अपना घणी जमीन से, और आजकल तो खेती बाड़ी देखे हैं, घर में इनकम कितनी से। मैं न्यू सोचूं छोरा नौकरी लाग जा, अर फिर बहू भी नौकरी लाग के उड़े आ जा, तेरे लिए जो गवार ले आके के करूंगी मैं? माँ, मैं तो गवार ए ठीक सूं, अर पढ़ी लिखी भी आजकल नू ना मिले, वा भी सब क्यां देखेगी। अर मनदीप में तो 70 कमी सै, मैं अपने मुंह तो ना कहना चाहती। के कमी है, के कहणे चाहवे तू? क्यों, काम धंधा यो नहीं करता, घर में यो नहीं टिकता, बाहर धक्के खाता हांडी जा, अर इसके उलाहने आवे रोज तो। तन्ने कोनी ओटणे, हम बैठे हैं इबे जिंदे। तो माँ या के अच्छी बात है, उलाहने आवे, अर मैं न्यू कहूँ इसका ब्याह कर देगी तो घर लाग जाएगा इसके, अर घर में पां भी टिकेगा। हो ली तेरी रामायण पूरी, मन्ने ना करणा ब्याह, चाहे तू ऊंची कूद चाहे नीची कूद, ए काम तेरे धोरै करवाणा है इबे। ओहो, या तो ना तो नल। क्यों इन्हें जड़ता पाड़न हो रही है, पाणी गया? पाणी गया, तने बेरा पाणी गया? जाड्डे तै या नलकी करड़ी हो रही है। नलके तो माणस ए करड़े हो रहे हैं, तू नलकी बात करे है। Our new कहूं था, तो आड़े क्यों खड़ी है? टाइम पास क्यों करे? घर का काम टाइम पास करूं मैं? और? पाणी भी तो जरूरी है। तो पाणी तो, घर का काम भी जरूरी सै। अच्छा, पाणी तो बढ़ के के है, पहले तो पाणी जरूरी है। के बात है, मेरी माँ गेल क्यों पड़ा है? भाई, या तेरी माँ है ना, सवेरे सींगां तेल ला ले यार, इसने मैं फंस गया। हाँ, अपना सुलट लिया रो भाई। देख बेटा, मेरा नाम लेण लाग रहा, पाणी भरूं थी, नाली चाल दी ना। तो नाली क्यूकर चालेगी? नलके जा रहे हैं मेरे यार। टूटी पड़ी है, देखिए, ठीक भी ना करवांदा, आपकी गलती ना मानदा यो कदे। ठीक है ना, इसका पंचर लगेगा और रहेगा, देख ढूंढूंगा। सुन ले बेटा, इसके तो ये धंधे हैं। तो ले बाबू, रुपये दे मन्ने, मैं आज बाजार में जाऊंगा, जीवांता लेवाना। कै रुपये आओगे? भाभी मन्ने पूछेगा। 500 रुपये दे दे भाई। 500 रुपये दे दे छोरे ने। 500 रुपये यार, तो फालतू दे दे, किमे खा पी आओगा। खा पी घरां कोनी बना रखे किमे? के बात है, बाहर का भी तो खाणा चाहिए कदे कदे। मैं बताऊं, तळ्या पळ्या ना खाण दिया कर, तने बेरा जे तो कोड़ोरा मेरे ते बड़ा लिकड़िया। और देखिए, फिट हो रहा मैं आज तो मैं। जिम करे छोरा, देख कितना फिट हो गया। जिम करा है के? फिर तो जूस पी रही है। 500 और दे। तो वो क्या है कि? मन्ने दे। मेरी बात सुन, 50 रुपये ही तो नलकी आओगी, 450। सारे हिसाब नहीं मांग्या करते, ठीक है? मेरी माँ ने किमे चाह ना होगी बाबू। अच्छा, एक सार दे, एक पाँच दे, चालेगा काम? ले दे दे 500 और। तन्ने न्यू बेरा, घर में खर्चे और भी हैं, बालक गैल बालक नहीं होया करते, इन्हें से 1000 दे दे, वो भी खाया होगा। स्याणा, के दिक्कत है तन छोरे तै? कोनी सुहांदा के यो? अरे बाबू, एक बात बता, भाई कमाणा है, तू कमाणा करया। अरे तो मेरी खेलण खाण की उम्र सै। वा बात तो ठीक सै बेटा, खेलण खाण की उम्र है, फिर पीसा देख देख के बरतना चाहिए। तो देख के तो बरतां सां। एक बात तक घी कौन सा मैं रोज रोज मांगू बाबू? ले, बस। फिर पहले दे देता, इतनी रामायण करवाई। मैं मार की फिर देगा। मैं न्यू कहूँ, भगवान ने यो बड़ा स्पीकर कुकर ला दिया, कड़िया में जाके बोल, आराम से बोल सके। एक बात बताऊं माँ, मेरी तो तेरे कारण पार पड़ रही है, ना तो मेरा बाबू मन्ने एक चवन्नी देके राजी कोनी। तेरा बाबू, अब तेरी भाभी भी तन्ने देख के राजी कोनी। मेरे ते न्यू बोली ब्याह कर दो। तो फिर ब्याह की राशि ये बात कही थी। अरे एक बात, मैं करवा लूं, बुढ़ापा में कौन करेगा? मैं कोनी करवाता। इसके लाग रही है बन्नो और ल्याण की। अरे सुन ले बेबुद्धि, मैं इस छोरे ब्याह तो बेटा करना ही पड़ेगा। ये बात गाबरू हो गया। मैं पहले नौकरी लाग जाऊं, फिर करवाऊंगा। या बात तो ठीक है, नौकरी लाग जा, नौकरी भी लाग जा, मन्ने कुछ है नहीं, तने सारा हो जाएगा। मेरे ब्याह बू की बात ना करया करो, देख ले माँ, ठीक सै, मैं जाऊं। जा, क्यों छोरे ने चिंगराया करे? तो उरा ना, ये छोरा तेरे पे गया है कि? तू शर्मा के दिखे ब्याह कर, मैं तो कोई शर्मा नहीं करती। हाँ, मैं तो शर्माया करदी, तेरे की जू बेशरम थोड़ी थी। अरे, या तो बात होगी, घर के दोनों कहते, हमारी छोरी का मुंह बोल कोनी, और मैंने को हमने बोलने को नंदी। तेरे आए पाछे तो हमने डांटने पड़े, न्यू तो हम डटो लंगुआड़े। हमें लंगुआड़े? और के? साबत गाम किसे ने बूझ ले, पवन वर्गा शरीफ एक भी कोनी। हाँ, वो तो मन्ने बेरा है, झंडे गड़ रहे हैं थारे। झंडे कोनी गड़या करे, ये की बात है बावली यार। एक बात है, आज ठीक उलाहना है, मेरा आया हो, छोरा का आया हो, इसी हो। तेरा उलाहना आज नहीं, लाठी तैयार धरी है कूण में, तोड़ दूं। लाठी ले। बाबू। हाँ भाई। लो, चा ले लो। चा ले आई है। चलो। ओ, डिम्पल है। हाँ बाबू। बेटा, न्यू कहूं था, रामफल तई मन्ने कही थी, वो घास अपने प्लाट में गेर गया। अच्छा। और मनदीप भी उड़े है, जाके काट लो ना। बाबू, फिर मनदीप रहा, उसते कह देते, मैं तो ना जाऊं बाबू। बेटा, के बात है? मनदीप तो सै, मानू हूँ, फिर वो फेर देगा तो गैरे ला दिए। लाइट कोनी आज, सारा दिन कोनी आवे। तो बाबू, घणे यार दोस्त हैं उसके, किसे का ना फोन में ला लेगा, कोई सा आ जाएगा। और बाबू, मैं तो ना जाऊं, मेरा जी ना करता घर तै बाहर जाण नै। डिम्पल, बेटा, किसी बात करे है, घर तै बाहर जाण नै जी कोनी करता? ए अपना काम सै, दूसरा कौन करेगा? बाबू, इब तू कहवै है ना, तो सुन ले। एक तो मेरी माँ मेरे पाछे पड़ी रह है, किते चली जाऊं पड़ोस में, तो उलाहने देण लाग जा है। अक तू तो आवारा सै, तू तो नू धक्के खाती हांडे है, तेरा आदमी तो बाहर कमाण चल्या गया, तू किसे की शर्म ए ना करती। इब न्यू बता बाबू, ब्याह कर राख्या है, ऊंच नीच का तो मन्ने भी बेरा है। इब बाहर नै चली गई, किसे नै रुक्का मार लिया, खड़ी होगी दो घड़ी, तो उसमें के माणस गलत हो जावे? ना, गलत के होता, आपस में उठा बैठी तो होया करे, लुगाई पताई आपस में एक दूसरे तो जाया करे। अरे बाबू, मेरे तो न्यू समझ में ना आ रही, इब थारा बेटा बाहर कमाण जा रहा है, तो थारी मर्जी तै जा रहा होगा। हाँ, मर्जी जा रहा है, वो क्यों बिना मर्जी जा रहा है? अरे बाबू, सीधी सी बात सै, कहण नै मैं भी कह सकूं अक उनके गैल रहूंगी, पर मैं भी तो उरे ए सूं, भाज भाज सारा घर का काम करूं, सबकी सेवा पाणी करूं, सबका ध्यान राखूं, फिर मन्ने तो बुराई ए मिले है। बेटा, इस बात में तो कोई शक कोनी, सारा घर का काम तू ए करे है, और उसका हो रहा दिमाग खराब, मैं समझाऊंगा उसने। बाबू, माँ ने तो तू समझा देगा, अर के बेरा माँ मान भी जा, पर मनदीप का के करोगे? वो तो ना समझे क्या इन्हें? मनदीप के के हो गया, के कहो? बाबू, इब मैं बताऊं, थम तो कहो हो अक ले गैरे लगा दिए। या बात मन्ने भी देखी सै। मनदीप गाभरू हो रह्या सै, किसे भी पड़ोसी ने बुला के काम करवा सके है, पर ना, उसने भी मेरे ते पैज है। न्यू कहेगा, "भाभी, यो काम जद करूंगा जब तू गैल लाग के करवावेगी।" इब न्यू बताओ, घर में 100 काम हो है, ना घेर ने जान पाऊं मैं, तो एकला नहीं कर ले वो काम ने? तो बेटा, इसमें देवर भाभी की लड़ाई है थारी, हमने क्यों डासे बीच में? अरे देवर भाभी मजाक तो है ही करे हैं, मजाक करता होगा वो। बाबू, लड़ाई कोन्या किमे भी, पर थोड़ा सा है ना, बालक ना रह रहा, इतना मजाक भी अच्छा ना है। देख बेटा, न्यू है, म्हारे तै जो तू समझदार है इस मामला में, तो तू ए कह दे उसने। मैं कहूँगा, गलत सोचेगा, अगर भाभी ने किमे सिखाया है, के बेरा डाल के सोच जा। बाबू, मन्ने तो खूब समझा लिया अर कह भी ली, पर बेरा ना उसके समझ में ना आंदी। अर रही बात मजाक मस्ती की, तो बाबू देखो, थमने बेरा ए है मेरे सुभाव का, मैं किसे ते फालतू बोलती ए कोन्या। चलो कोई बात नहीं बेटा, मैं समझा दूंगा मनदीप ने भी, धमका दूंगा तो न्यू के होया। अरे तो बेटा, नहीं तो काटनी पड़ेगी, मैं जाऊं फिर। देख लो बाबू, इब थम के करोगे? ना बेटा, फिर मैं चला जा, कोई बात नहीं, घर का काम कर ले। ठीक सै बाबू, रोटियां टेम ताई आ लियो। हाँ, आ जा, कोई बात नहीं बेटा। छोरा समझाना पड़ेगा, हद तै ज्यादा मजाक अच्छे कोनी होंदे। एक आधा बालक पे उठे, एक आधा पे ना उठे। जब ये अब मजाक कर दिए नी, तो स्यामी क्यों करो मजाक? की हो रहा, की काम है? काम की मेरी बात सुन ले, जो अपना बहू है डिम्पल, इसका गैल हरिण खा पाड़ू क्यों रहा है तू? कित रह हूँ स्याणा? कित रह हूँ, बहू झूठ बोल रहा है। एक बात है, छोरा तो बाहर काम करने जा रहा है, अरे या बहू घर का काम करे है, अच्छी नहीं लगती? ना, अच्छी तो लागे है। हाँ, तो फिर सारी निकल कलेश रखे। और वा तो बल्कि न्यू कहती है कि यो मनदीप भी किमे हद तै ज्यादा मजाक करे है। बस मेरे आगे तो ना बताई उसने। तेरे आगे तो जिद बतावे तो उसकी सुने है, तो आप उसके गल में घल जा है। इब किते लुगाई पताइयां में बालक बैठ जा है, तो क्या दिक्कत सै? या बात तो ले चल ठीक कहो हो। हाँ, तो फिर थोड़ा फिर किमे बात भी हुई होगी, किमे घुमाओगे? बात किमे कोनी, ये बात ये थी, बार मैंने बताई, छोटी बात सांस तो इन बड्डी होनी बार को लग रहा है। अगली का धणी कमावे है, एक मिनट में कहंदी दिखे, मैं तो न्यारी बैठूंगी और के गैल जाऊंगी और लोग बाग बात बनाऊंगे। अक एक छोरा ब्याह था, एक के बहू आई थी, सुहाए कोनी, न्यारे बैठा दिए। या बात तो सही कही। हाँ। स्याणे, या तो मैंने सोची है ना। हाँ, तो सोचनी पड़ेगी ना। और दूसरी बात, जिसे मुंह हो उसी बात आया करे। अक बोले पवन और आए तो फैसले करदा हांडे और घर काबू में कोनी। हाँ, या बात तो कह देंगे। और दूसरी बात बताऊं, घर ने कोढ़ संभाला करे, बीरबानी, बीरबानी का काम हो है। मर्द का हाथ में कोनी होंदा घर, मर्द तो बाहर एक कमाण का हो है, घर ने बीरबानी संभालेगी। हाँ, या तो है ही। हाँ, तो फिर ये मैं न्यू रखूंगी तो बता, बहू भी के करेगी बेचारी। अच्छा, मैं तो कहूँ, थोड़ा नरमाई तै काम ले, मीठी मीठी बोल के सारा काम करवा और सामने से पाँव भी दबवा ले, के नाटक इतने यार। हाँ, स्याणा सही कहो, मैं उखड़ उखड़ बोलूं, बहू की ना गलती है, गलती तो सारी मेरी ही है। ये हुई ना बात, देख के सुथरी लागे बोल दी। अरे, वो बोल दे, चोटी मारा बटके, पुंडी लागे, लुगाई नहीं बोला, अच्छी को लग्या करे। ठीक है स्याणा, इब मन्नै ज्यादा शर्मिंदा ना करे, मैं आगे तै डिम्पल नै कुछ ना कहूँ। शर्मिंदा? आप्पे तो धणी बीरपणा किसनै बांट्या है? मैं तन्नै कहूँ हूँ, इसमें शर्मिंदा आली कोई बात कोनी। जब कोई और कहवै ना, जब शर्मिंदा होणा पड़ै, बहू तेरे गळ में घल जा, जब शर्मिंदा होणा पड़ै। ना। मैं तो चाहे उस आली बात तेरे थप्पड़ मारे तो भी आंट कोनी। ना, बहू तो कुछ ही ना कहंदी मन्नै। बहू कोनी कहंदी, जब तो मैं तन्नै कहूँ हूँ, अक नरमाई तै काम लिया करै। बस मैं पड़ोस में एक आधी लुगाई कह दे, उनकी सीख मान बैठी। और एक बात और है, इब इस बहू गेल व्यवहार करेगी ना, जब भी तो मनदीप का रिश्ता करांगे, उड़ै आप न्यू कह सकां, म्हारै बहू देख ले, बेटियां ही ढाल राखां। हाँ, या बात तो है स्याणा। अर या बहू भी, भाई, हो सकै कोई सारी रिश्तेदारी में आ जाए, इसनै बूझण लाग जाए। अर या न्यू कह, एक तो न्यू कहवै, अक मेरी सासू, मेरा सुसरा, मेरा देवर जमा बढ़िया है, ठीक ठाक सैं, अच्छे माणस सैं। अर एक न्यू कहवै, ना, किसे कोनी, सारियां नै मेरे गेल न्यू राखे। अच्छा कोनी लागै ना? न्यू तो समझदार है, मन्नै बेरा, मान तो जा। चल, कर लेता हूँ, यही बात कहण खातर ल्याया था। ना, ना, ठीक है, मैं आगे तै मेरी शिकायत ना होगी, ठीक है? शिकायत नै के होती धणी बीर की, ठीक है। छोटी मोटी बात हो जाए। ठीक है। के बात है, बोली क्यां तै कोनी? मेरा माथा ना लागे, अपना काम कर अर मन्नै मेरा काम करण दे। कोई तो राजी बोली कर। के बात, तू इसे खानदान का बाळक सै के? बहुत जिद्दी बेशरम। माँ बाबू तो इसे कोन्या जिसा तू है, अर ना तेरा भाई। एक बात बता, इस घर में आण जवान तेरे जोड़ मैं ही सूं, मैं तेरे गेल जो बात कर सकूं, किम तू मेरे तै छोटा सै, अर छोटा बण के रह्या कर। कई बार कह लिया मैंने तेरे तै, पर तेरे ना कान पै जूं ना रेंगती। तू बिना काम की बात करी जा। छोड़ मेरा हाथ, मैंने को छोड़। मैंने को मनदीप, हाँ, दोहली सै। क्या दोहली है? नहीं माने तू। इब कणा ठा दिया, ठाणे की कोई जरूरत नहीं। क्या करेगा? के बात सै? देख ले बाबू, इल्जाम लगावै बिना काम का मेरै, मैं भीतर तै लिकड़ूं था बाहर। अच्छा, इल्जाम लगाऊं हूँ मैं? के इल्जाम लगाया है? ले बता, आज तेरी सुणांगे। बोल, चुप क्यों हो गया? या बहू के कहण लाग रही, एक झोटा बोल अर तू चुप सै, के बात सै? के कहण लाग रही है? झूठा नाम लगावै मेरा बिना काम का। झूठा नाम लगावै? और? चोर तू है, नीचे नजर करके बोलण लाग रहा है, मन्नै बेरा पट गया। इस बहू में चोर कौन है? बाबू, यो ना बतावै, मैं बताऊंगी। इसनै देवर कहता नहीं, मन्नै शर्म आवै सै। इसका भाई घर नै कोन्या, इसनै पूरा खानदान का ध्यान राखणा चाहिए, घर कुणबा में कौन कौन सै। अर यो न्यू कह सै, अक हाँ, तू मेरे तै राजी क्यों ना बोलती? के बात, तन्नै मैं अच्छा ना लागता के? बेशरम है, जमा नाक कटवा तो ये हरकत कर, तन्नै शर्म आवै है? बड्डी भाभी माँ बरगी हो सै, किते डूब के मर जा कुएं जोहड़ में, तन्नै पांदा हो तो। तन्नै एक बार भी कोनी सोच्या, अक कौन है या? अरे बाबू, या ए वजह थी, मैं घेर की तुआड़ में ना जाऊं थी। क्यों? मन्नै जीण तै ना देता। बेरा ना के मन में चाल रहा इसके, मन्नै आराम तै भी कह ली, मन्नै छो में भी समझा लिया, पर ना, बेरा ना के बड़ रहा दिमाग में तै। रहण दे, घणी स्याणी ना बणै, घाट तू भी कोनी, जो आज मेरे छोरे ऊपर इल्जाम ला रही है। पहल के कर है? ठीक तो कहूँ हूँ। दिखती कोनी या बहू, तेरे स्यामी खड़ी है। अरे एक बात। माँ, मन्नै एक बात बता, के कहे तू? हैं? घाट मैं भी कोन्या? हाँ माँ, भाज भाज इसका काम करया करदी। हैं, न्यू कहता भाभी लत्ते धो राखे सैं। हैं, कहंदा कोनी जा, पहले धो धा के प्रेस करके तैयार राख्या करती, घर नै बड़या करता तो रोटी टेम पर तैयार पाया करती। या गलती कर दी माँ मन्नै, घणा ध्यान राख लिया। अर इब आगे तै है ना, तू ही संभालिए, मैं तो म्हारे घर नै जाऊं हूँ। डट बेटा, एक बात बताऊं, ये सारा तेरे लाड प्यार का फर्क सै। तन्नै बिगाड़्या यो छोरा, सिर पे बैठा लिया, मेरा मनदीप, मेरा मनदीप। मैं कह्या करता, इस पे काम लिया कर ना, इबे के काम करने की उम्र होई है, देख कड़ै जाण लाग रहा है। अरे बेटा, तू थारे घरां क्यों जागी? तो बाबू और के करूं, यो घर मन्नै अपना बनाने की घणी कोशिश करी, पर मेरा घर कोन्या, और ना इस घर में रहण आले मेरे। बेटा, यो घर तेरा है और इस घर में रहणिये भी तेरे हैं। जब माणस जाम होगा तो इसकै अकल लाग जाएगी, ना अकल लागेगी ना तो इन्नै हॉस्टल में भेज दूंगा, रखूंगा कोनी। और कह इसनै ब्याह दूंगा, ये ले। बाबू। दो ही बात सै। बाबू, मन्नै तो न्यू समझ में ना आती, लुगाई पूरा घर नै बांध के राखे है, घर का काम भी करे है, रिश्ते भी बचा के राखे है, वा माड़ी सी देर किसे तै बोल ले तो गलत हो जा। कदे न्यू भी तो सोचो, ये माँ नै जुकर कह दी, अक तू भी घाट कोन्या। माँ, तन्नै न्यू क्यों ना सोची, अक के बेरा मेरा बेटा में कसूर हो? एक बार सोच के तो देखती अर पूछती, तन्नै सारा बेरा लाग जाता। या बहू के कह है? बेटी, मेरी गलती हो गई। सुन मेरी बात, तेरी गलती कोनी, महा गलती थी या। तू इस बहू के ऊपर टोंट मारे जांदी, घर तै लिकड़ के जा है, कड़े जा है, कुआं में पड़े है, झेर में लिकड़े है। तने एक बार भी ना सोचा घर का काम करे सारा। गैल गई कदे तू इसके? गई? ना स्याणा। क्यों कोनी गई गैल? या तेरी गलती है ना? मेरी है, मैं घमंड में रही जांदी। मैं बताऊं, घमंड में कोनी, तेरे में अकल कोनी थी, दिमाग कोनी था थोड़ा भी। एक बार भी जब दिमाग तै सोच ले ना, तो इस बहू के ऊपर आज लांछन कोनी लागे। और सारी तेरी बदौलत। बाबू, बस ये माँ पै हाथ ना ठाओ, अच्छे ना लागते। अर थारा बेटा धोरै फोन कर द्यो, 2 दिन की छुट्टी लेके आ जाएंगे, अर हम तो उड़े रह लेंगे। ना, ना बेटी, कित जावे है? के करूं इब? देख लिया होगा, घर बिगड़ गया होगा। देख लिया। हाँ, तो फिर मैं या कोनी चाहूँ था अक मेरा घर बिगड़े। अर स्याणी, इब के करना है? इब तो किमे कोनी हो सके। और स्याणे माणस कहा करें ना, बोले फिर पछताए के हो, जब चिड़िया चुग गी खेत।